धर्मवीर जी, प्रणाम। प्रणाम। पहले तो अपना परिचय दो जी दर्शकों को। मैं गांव खनेटी से बुग्गावाली, पंडित धर्मवीर, और मेरा काम है डॉक्टरी का, और मैं बचपन से गाने का काम है। आपकी उम्र कितनी होगी जी? मेरी 71 साल की उम्र होगी। और कितनी उम्र से आप गाना शुरू कर रहे हो? मैं छठी में कितने साल का होऊंगा? 12-13 साल। 12-13 साल। पहली प्रस्तुति कहाँ दी थी, याद है आपको? पहली प्रस्तुति कंडेला गांव के अंदर सांग किया। कंडेला में? हाँ। शाहपुर कंडेला? हाँ। अच्छा। किसके सांग में जी? मेरा खुद का सांग। ये कितने साल की उम्र में बेड़ा बांध लिया था आपने? ये बेड़ा बांध दिया मैंने 20 साल की उम्र में। अच्छा। आपके गुरु जी जी? मेरे ताऊ थे खुद, रूपराम। पंडित रूपराम जी। वो रचना कराया करते कुछ? हाँ। अच्छा। हरियाणा पंजाब कट्ठा था जब का, भजनी थे। अच्छा, भजनी थे वो भी? हाँ। पंडित जगदीश चंद्र जी की तरह ही भजनी थे। अच्छा, फिर मैं धनपत के पास भी गया, चंद्रबादी के पास में भी गया, जगदीश के हमारा ये आपका बेड़ा बनने से पहले की बात है? हाँ। कि आप धनपत जी के पास भी हाँ। रहे, उनके संपर्क में रहे? अरे, जय नारायण के संपर्क में रहा। और कोई मतलब विशेष धुन सुनाई हो ऐसा भी? विशेष धुन ऐसे थे, आज तक किसी कवि पे, जैसे सुनारां के राज गिनाणे, उनके औजार गिनाणे। हाँ जी, हाँ जी। तो मैं तो किसी ने बनाया। राय या ध्यान है आपके? हाँ। हाँ, या सुनाओ फिर। हाँ, जितने राछ सुनारां के मन मोल खरीदे अटके, हो जितने राछ सुनारां के मन मोल खरीदे अटके, ऐरण और हथौड़ी ल्याया, जिस पर चांदी कुट्या करे, संडासी संडासा ल्याया, न पकड़ी चांदी छुट्या करे, बथक और नाल ल्याया, बथक और नाल ल्याया, जिस तै हवा उठ्या करे, काती और कतिया ल्याया, काट्या दूर बगाया करे, मैं छोटी बड़ी सुहाणी ल्याया, जिस तै चाका लाया करे, लिए सीख तजर्बे हारां के मन जो छाती पे लटके, ओ जितने राछ सुनारां के मन मोल खरीदे अटके। पांच सात बंगे ल्याया, जो कड़ियां के खरते खोल, कांडी ऊपर न्योरी मुड़े, कवाई पे होवे गोल, आरी गेल्यां साप कटे, रेती गेल्यां होवे छोल। पांच चार कुठाली ल्याया, पांच चार कुठाली ल्याया, जिसमें चांदी गाल्या करे, रेजा और रेजी ल्याया, जिसमें चांदी ढाल्या करे, बंक और नाल जोड़ी आगे दीवा बाल्या करे। पैर चले तो औरत के फिर लगे 85 झटके, और जितने राछ सुनारां के मन मोल खरीदे अटके। पांच सात जुगी ल्याया, पायलों की चार सार, पांच सात झेल टिड्डे, टड्डा की हो गुणगार, पांच सात गुट्ठी झल्ले, वो कन्ने हो चले चार। राछ खरीदे दिल्ली आ गया, राछ खरीदे दिल्ली आ गया, जहाँ सांग का हो इंतजाम। मैं बोल्या अड़ै सांगी कौन, जो गाने का करते काम। मैं बोले अड़ै धनपत सिंह सै, जिसका चारूं खूंट में नाम। सांगी कौन? सांगी भाई, सांगी गाम निदाने वाला। बालकपण में बिगड़ी हो गया, काम सीख लिया गाने वाला। सीखा काम नचार का, मुड़ माणस गुरु बिन भटके। ओ जितने राछ सुनारां के मन मोल खरीदे अटके। इसमें जी कै राछां के? 42। 42। न्यू सुनी है, पांच छह सुनार भी मिलन मिल हाँ, ये कितने लाए इतने? सुनारां का भी याद नहीं है। नहीं है याद। यह बड़ी विशेष रचना है। मैंने एक जगह इसका जिक्र सुना था, पर उनने भी सुनाई नहीं थी ये चीज। हाँ जी, राय साहब के संपर्क में रहे और आप? फिर मैं जयनारायण सांगी था, मांगे राम का चेला। हाँ, कुराड़ वाले जी। हाँ, तो उसके साथ में, मैं छोटा था उम्र में, वो बच्ची बोल्या करदे मेरे को, मैं आवाज अच्छी थी, कोई पार्ट भी दे देंदे, वैसे मैंने गाने के दे, रोज खड़्या कर देंदे सांग में रोजाना। एक दो भजन सुना दे आप। हाँ, रोज दो चार सुना, रोज सुना रहे, पार्ट भी दे देंदे। अच्छा, क्या क्या पार्ट करया करते जी आप? पार्ट जैसे माली का बनना, इसी तरह। अच्छा। तो ये आपका जो बेड़ा बण्या जी, ये आपका अपना खुद का था, कोई जैसे डंगोरा कर लिया करें? नहीं, मेरा लड़का था बड़ा। अच्छा जी। ये वो गुजर गया है, हार्ट फेल हो गया। वो मेरे नीचे रहता था, तीन चार और थे, वो मीर साहब के छह लड़के थे। अच्छा, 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 अच्छा। तो कई एक साल सांग करया जी आपने फिर? सांग किया मुझे, वो वहाँ झगड़ा हो गया था, वहाँ खागड़ मर गया था। गोली गोली लगने से। कौन सी जगह जी? कंडेला में। कंडेला में, अच्छा। हाँ, तो वहाँ जाके मैं उसके लिए सांग किया वहाँ खूब। अच्छा, अच्छा। कई एक साल आपने मतलब सांग का बेड़ा बांधा फिर? मुझे तो साल, 2 साल करया, फिर डॉक्टरी लाइन में आ गया। अच्छा जी, मतलब कई लाइन बदली, फिर डॉक्टरी पर, फिर आप रेडियो स्टेशन पर चले गए? पहले रेडियो स्टेशन पर 15 साल पहले रह लिया। आपकी तो या फिर टाइमलाइन मेरे समझ में नहीं आ रही, क्यों करके। 15 साल मैं जब गाने लग गया था, 10, 15, 12 साल, 13 साल का हो गया, मैं आकाशवाणी में ले लिया था। उस टाइम तुलेराम वहाँ के जज होया थे। अच्छा जी। हाँ। ठीक है। ये तो पूछा ही पाड़े हैं। ठीक, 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 ठीक। तो इसमें तो जी न्यू है ना, आकाशवाणी पे जैसे कुछ विशेष धुन है, विशेष विधाएं हैं, वो पूछा करें। हाँ, तो कोई गाना जैसे जगदीश का गाना है, तो वो जो गाता था अपनी धुन के गाता था, तो हमें उन पर धुन बनाई। अपनी खुद की? खुद की। या फिर और इधर उधर से ली? नहीं, खुद बनाई, इस पर या डलेगी। अच्छा जी। तो वो गाना सुनाऊंगा मैं आपको, सुनो। हाँ, सुनाओ जी, सुनाओ। वो जिस टाइम वह दूती आती है, दूती ने पूछता है, "तू क्या जानती है कि मैं 6 एकड़ उम्र में कर दूंगी, थैली लै आऊंगी।" चाप सिंह सोमती के किस्से से। हाँ। जगदीश का है। जगदीश का भजन है। मैं दूती हूँ स्यार घणी सूं, जाणू सूं हाथ फेरी। ओ छल कपटी और बेईमाने मन्नै कोए बराबर मेरी। मैं दूती हूँ स्यार घणी सूं, जाणू सूं हाथ फेरी। ओ छेक करूं अंबर में जाके, फेर थेगली ला दूंगी। धरती अंबर धरूं तराजू, सबने तोल दिखा दूंगी। और राई को पर्वत कर दूं, पर्वत को मोम बना दूंगी। सूखे वृक्ष को हरा करूं, अग्नि में बाग लगा दूंगी। सूखे वृक्ष को हरा करूं, अग्नि में बाग लगा दूंगी। ओ अग्नि में बाग लगा दूंगी। आधी रात सूरज चमका दूं, दिन में रात अंधेरी। ओ मैं दूती हूँ स्यार घणी सूं, जाणू सूं हथ फेरी। मैं दूती हूँ स्यार घणी सूं, जाणू सूं हथ फेरी। एक उसकी दूसरा एक तरफ सुना दे, एक दूसरी तरफ और गाना का सुनाओ। हाँ, हाँ। सांस चल जाए। हाँ। सोमवती किते सुनती हो तो वो उसके सोमवती किते सुनती हो ते, हे बोलिए बहू, तू उतर महल ते तले किवाड़ी खोलिए बहू, तू उतर महल ते तले किवाड़ी खोलिए बहू। कर लिए बंद किवाड़ करी के करड़ी भूप ने, ए करड़ी भूप ने, बाहर लिकड़ के देखती ना छाया धूप ने, ए छाया धूप ने। पक्षी तक भी, ये पक्षी तक भी तेरे रूप ने मोह लिए बहू। तू उतर महल तै तले किवाड़ी खोलिए बहू। ओ उतर महल तै तले किवाड़ी खोलिए बहू। झूठ बोले। तर्ज कौन सी दिया? झूठ बोले कौआ काटे, काले कौए से डरियो, मैं मायके चली जाऊंगी, तू देखते रहियो। मैं मायके चली। बहुत निर्गुण भजन थे उसके। जगदीश जी गेरा, अब भी हम खूब अच्छी तरह गाते हैं उनको। अच्छा, आप राय साहब के संपर्क में रहे? हाँ। उसके बाद चंद्रबादी जी का भी जिक्र करा आपने, उनके सांग में भी रहे? सांग में नहीं रहा, उनकी बात, उनकी तर्ज पकड़े आड़दा बस। वो तो फिल्मी लिया करते सारी। फिल्मी तर्ज आती थी। सारी ये फिल्मी थी ना उनकी? हाँ, सब फिल्मी। हर एक गाना फिल्मी रंग पाता था। गाना कैसा था जी उनका? गाना था तुकबंदी। पर वो था फिल्मी रंगा पर। नहीं, वो तो तुकबंदी तो कविता ही होगी, मैं गाना पूछ रहा हूँ, मतलब गाना कैसा था उनका? आवाज। आवाज। गाना, आवाज भी अच्छी थी, पैनी आवाज थी उसकी। उसकी थी, जैसे यो गाना गाना है, तू बनी मनंदर की मैना, मैं देव पुजारी तेरे लिए, नई बसा दी बागां के मां दुनियादारी तेरे लिए, और चाहवै ते हाजिर है पर जान हमारी तेरे। बणी हूर फिरे क्यों दूर फिरे रह्या, मेरे रे सामने डोल, हो तोते बिन शादी मत बोल। ये ऐसी तर्ज से गाने फिल्म में। अच्छा जी, रेडियो सुनियो जी, सुनियो, सुनियो। रेडियो सिंगर जब आप रहे, हाँ। कै साल रहे रेडियो पे? रेडियो 15 साल रहा मैं। 15 साल। हाँ। यहाँ तो फिर तकरीबन सबकी ये कविता आपके आगे के लिकड़ी होंगी। सारे सांग जो मैंने देखे हैं, बम्बे वाला लखमी और जयनारायण और धनपत, ये सांग देखे हैं। पंडित मांगेराम जी की जो रचना है जी, हाँ। वो कै किस्से उन्होंने बनाए आपकी जानकारी में? मांगेराम की कुछ ऐसी कथा हैं जो लुप्त हैं। जैसे महाभारत है। और बाकी उन्हें 12 किस्से बना रखे हुए हैं, चले रहे हैं। पंडित मांगेराम जी का पोता है विष्णु। साहिल। साहिल, हाँ। वो ये कह रहे हैं कि भाई 50 के हेर फेर में कुछ लोग कहे कि 73 किस्से बनाए। नहीं जी, 25-30 किस्से जो उनकी किताब के अंदर चल रहे हैं। वही। ये मैं आपसे इसलिए पूछ रहा हूँ कि भाई आप तो सारे में लिकड़ रहे हैं। हाँ, हाँ। पंडित लक्ष्मीचंद हो गए, पंडित मांगेराम जी आ गए, पंडित जगदीश चंद्र जी आ गए, राय जी धनपत सिंह हो गए। तो सबके गाने में वजन की बात बताऊं, जगदीश के लोग क्यों नहीं गाते? वो उनके भेड़ हैं, उन्हें भिड़ाने नहीं आते। सही बात तो यह है। हाँ। लखमी के गा दिया। एक आधा करे है तो फिर वो उलट पुलट करते हैं, हाँ, फिर इधर उधर करते हैं उसके। ठीक बात। वो तो पढ़े लिखे शुद्ध गाना था उनका, जगदीश जी का। आप मिले हो? हाँ, मैं छोटा ही मिला हूँ, आठवीं नौवीं में था जब मिला हूँ, और बुआना ही मिला हूँ। नहीं, पंडित जी आपने गाते भी देखे जी? गाते, हाँ, देखे मैंने बुआना। अच्छा, वो पेटी रखा करते अपनी? हाँ, पेटी रखा करते। सुर कैसा था पंडित जी का? सुर बहुत था, पांचवें छठे पे गाया करते। बाबू जी तो न्यू कहा करते कई वजह से बड़ी ऊपर ती पहुंच हाँ, ऊपर ती चले जाते, तो साजन दे अच्छे हो जाते, तो ऊपर तक भी चले जाते। सुना करते इसको। आप जब सांग करया करते, उसमें कितने आदमी जुड़ जाया करते? तो रात का टाइम था, बहुत दुनिया जुड़या थी, कई कई दूर दूर तक आया थी। आप मतलब किसी विशेष मौके का करया करते, गौशाला के करया करते सांग? नहीं, मुझे धर्म के लिए किया था, वहाँ से पैसे बना के धर्म में लगा दो। हाँ, मतलब कुआ है, जोहड़ है, हाँ। ये इसका अपने लिए नहीं करया, मैं पैसे के लिए नहीं गाया। कै एक जोहड़ खुदवाई जी आपने? नहीं, मैं देता था जो गांव में भंडारा लगाना है, अच्छा। उसको भंडारा कर दे तो भंडारा में सारे गांव का न्योंदा दे दो। अच्छा, अच्छा, मतलब ये मौके आ गया आपने सांग करे। हाँ। ठीक है जी। अब आपके जो गुरुजी हैं जी, उनकी कोई रचना सुनाओ। हाँ, उनकी रचना सुनाओ। सुना दे, अच्छा ही खुद बनानी। अरे नई बहू के आवण की सब कुणबा आस करे से, और शोभे सुगंधी फूल पे भौरा प्रकाश करे से। ओ सज धज के डोले में बैठी परियां के तुलहोरी रे, तेरे रूप के चमके लगे जगमग जगमग होरी रे। तेरी जोबन का गजब नजारा, होली की झल होरी रे, और गोरा गोरा गात नरम, जणु ते मखमल की होरी रे। जणु जगमग जगमग बूंदी ते पर्वत कैलाश करे से, नई बहू के आवण की सब कुणबा आस करे से। ओ शोभे सुगंधी फूल पे भंवरा प्रकाश करे से, नई बहू के आवण की सब कुणबा आस करे से। सखी सहेली कट्ठी होरी रंग और राग समझ के, और सास नणद धरती चुचकारे उजळे भाग समझ के। फेर ढूंगे पे दो लटके, चोटी बहकरगी नाग समझ के। और कट्ठी हो के खेल रही ब्रज कैसा फाग समझ के। जणु रुक्मण राधे कृष्ण जी, जणु रुक्मण राधे कृष्ण जी, गोपनिया रास करे से। नई बहू के आवण की सब कुणबा आस करे से। रूप गजब का ले री से जणु खिल्या फूल चमन में, गोरा गोरा गाल रतन नरम जणु लज्ज लागे तन में। बड़ बेरी सी हाल रही देवी संगर भवन में, सखी सहेली कट्ठी हो बतलावे से मन मन में। ब्रह्माणी इंद्राणी का दुनिया विश्वास करे से, नई बहू के आवण की सब कुणबा आस करे से। बहू तार ली डोले में ते सब ने लागे प्यारी, कड़े बिठावां कड़े सिठा ल्यां बतलावें थी सारी। हे रे मुंह दिखाई घालण आगी अगण पड़ोसण सारी। चाची नणद जेठाणी की ओ धर्मवीर की बात कह तने हो जागी दुखदारी। फेर रूप राम भी उस कुणबे का छिक विश्वास करे से, नई बहू के आवण की सब कुणबा आस करे से। बहुत अच्छे जी। बोल, बोल। अब आपकी जो रचना है जी, हाँ? आपकी। मेरी भी रचना है। हाँ। एक तो ना, सुन लेंगे, दो और करवावांगे। एक तो आपकी वो सुनूंगा मैं, जो अभी थोड़ी देर पहले आप कह रहे थे, चौधरी देवीलाल के आगे आपने गाई थी। हाँ। वो न्यू की न्यू सुनाइयो जो करीब सुनाई थी। हाँ, बिल्कुल सुनाएंगे। ये तो फिर थोड़ी रचना है। हाँ, सुनो। हाँ, पहले तो मौका बताइयो। राजनीति संबंधित है। पहले तो मौका बताइयो, क्यों करके था वो? मौका बताण में ठीक, सरकार आ जाए तड़कन की बात। वो कुछ नहीं होता, ये तो चलो। अलग ही बात है। चलो सुनो, मैं तो कौन डरता क्या है? सही है, इसमें कोई हाँ, सुन ले। कोई फर्क ना पड़ता जी। तो तर्ज है, इनकी और पा जाएगी। तर्ज है, तेरी प्यारी प्यारी सूरत को कदे मेरी नजर ना लगे, चश्मे बद। नहीं। हे रे एक बला ते पैंडा छूटे, दूसरी हो जा त्यार, अजब सरकार। उग्रवाद किते महंगाई, किते आरक्षण की मार, अजब सरकार। इंदिरा भी शरमा गई, फिर राजीव की सरकार गई। उग्रवाद ना रोक सकी, महंगाई आपे ते बाहर गई। आरक्षण सिर तार गई, गया वीपी तज हथियार, अजब सरकार। एक बला ते पैंडा छूटे, दूसरी हो जा त्यार, अजब सरकार। कई कई चाकर चाल दिए, खपा भतेरे लाल दिए। शरद पासवान वीपी ने भाई बड़े बड़े घर घाल दिए। जिसे आए उसे चाल दिए, मैं अजब सरकार। एक बला ते रे पैंडा छूटे, दूसरी हो जा त्यार, अजब सरकार। अभी लड़ाई जारी है, देखो किसकी बारी है। उल्फा मस्जिद मंदिर में रोजाना छिड़ी बीमारी है। लेई मदद उधारी है, होया चंद्रशेखर त्यार, अजब सरकार। एक बला ते पैंडा छूटे, दूसरी हो जा त्यार, अजब सरकार। कदे जेजेपी आ जाए, कदे ताली आला आ जाए, न्यारे न्यारे आंदे रहे। आंदे रहे जी। अभी कुणबा देख्या भाळा से, कई बजता दिया पाळा से। कुणबा देख्या भाळा से, कई बजता दिया पाळा से। अध में बिचाले डूबण का ताऊ नै पुराणा ढाळा सै। धर्मवीर ब्योंत कुड़ाळा सै, इनकी कोन्या नैया पार। अजब सरकार, तेरी प्यारी प्यारी सूरत को कदे मेरी नजर ना लगे, चश्मे बद। इसमें जी कोई जाति सूचक शब्द नहीं था, ये मौका न्यू था जी, आप खड़े पैर आपको बोला गया था ये करने के लिए। हाँ। हाँ, तो उस टाइम पे ये तैयार करी थी शर्मा जी द्वारा, और सिर्फ मनोरंजन के उद्देश्य से इसको सुना जाए, देखा जाए तो ठीक रहे।